हेलो फैमिली, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसन बानी? गोड़ छू के गोड़ लगातानी आपके छोट बहन। और काहीं बताई दोस्तों, आज हम अपना बड़ बहन के बारे में कुछ कहे जा रहल बानी, तो सुनी सब है। काहे से कि हम और हमारे बड़ दीदी जौन बाड़ी एके गांव में शादी भइल बा। यही गांव में दोनों बहन बानी जा, तो दोनों जानी बानी जा। एकदम आसे पड़ोस में घर बा, लेकिन आना जाना बड़ा मुश्किल रहेला। काहे कि हमारे छोट छोट बच्चन बड़न जा अभी, और दीदी के बाबू जौन बड़न थोड़ा सा बड़ा हो गल बा, लेकिन आवेली जब भी उनके काम पड़ेला, दुख सुख पड़ला तइबे करेली। ये नहीं कि ना आवेली काहे कि वो फ्री फैंड बड़ी आवेली। और देखी ना, बहुत दिन के बाद उ तनी खुशो भइल है, तनी हमरा से नाराज रहेली। पता ना काहे नाराज रहेली, उनका से हम कुछ मांगे नहीं भी ना। और देखी ना, बड़ा दिन के बाद खुश भइल है, तो का हमरा के विदा करैले बड़ी। और देखी सभे रौरा सब इतना कीमती सामान विदा करैले बड़ी कि हम कबो खरीद के खाए नहीं की सकत। तो देखी सभे पाकल कोहड़ा के खाई। अगर आम आ लीची भेजती तो हमहू खैती, तनी देह बनित आ लइकवनो खैतसन। है बताई सभे रह सब है कोहड़ा विदा करौले बाड़ी। बताई है कोहड़ा के खाई। सुनिए ना, जाना तनी को हमार वीडियो देखेली, देखियन तो हमरा के गाड़ी उ जरूरे दिहन, लेकिन जाए दी फोन करियन तो फोनो ना उठाई उनकर। आई देखी सभे बताई, बड़ बड़ आदमी के बड़े न बुद्धि बा। देखी कोहड़ा विदा करा देले बाड़ी। आम तनी देती तो खैबो करती, लइकवनो खैतसन। आ बड़ा अगर अइल है, खुश भइल है, तो हमरा के कोहड़ा विदा करौले बाड़ी। जाए दी सभे, उ कुछ दे दिहन, संतोषे बा। अब फेंकब थोड़े, राख लेले बानी, सब्जी बनी काल ना मम्मी, कल सब्जी बनी नु।